माल के नाम बताओ। नेहा नाम होकर उहे नु जन 10वीं पढ़त रहे अब 11वीं में बिया। 10वीं पढ़त रहे 11वीं में बिया। मास्टर एकरा कैसे पता बा? उ तो हमार माल है। अरे बेटे उसको पढ़ते वक्त उसने देखा होगा। लेकिन एकरा कैसे पता बा कि 11वीं में बिया? अबे भोसड़ी के ओकर पहिलका माल हुए ये समझ ले। वाह चाचा वाह, तू तो पकड़ लेला भाई। वो हमार पहिलका माल है। सूरज चाचा वो पहिलका हमार माल है, लेकिन ई साला बीच में हमार पटा लेलक। ए भाई ए भाई ए भाई ए भाई ए हमार माल है यार, दे देना भाई, ओकर नंबर देना भाई, प्लीज यार नंबर दे। ये जो ये कमाल है। अरे उहे तन्ने हवा है जौन के अजय का लाइन मारते रहे और पता ना काहे छोड़ देलक। ई बात बा। पूजो बेफाई नो प्यार तो हमरो हो गई, लेकिन ऐसा लड़की से जौन बेफा बिया, ऐसा भोसड़ी वाली के तो छोड़ले जरूरी बा। बोला भोसड़ी के केना लुकाइल बा। रे दरवाजा तुर सरो के बताओ तनी आज। मारसो रे सर मुआ रे सर करा ओकरा के हम पटाओ तनी लगी साला कोनो और पटा के लगी चल के रे। ए साला ये पटाई रे बस साला एकरा के नगे से मारो तारे भाई पिटा सरो करा तू ही पिटा। तो ये भाई वीडियो पसंद आयल बानू तो वीडियो को लाइक कर दो, चैनल के सब्सक्राइब कर दो आगे ऐसा मजेदार वीडियो देखे खातिर। और हाँ भाई एगो छोटा सा सपोर्ट ये बा भाई लोग की तनी शेयर कर दो अपना दोस्तों भाई लोग के पास जहाँ जहाँ करे के बा। ठीक बा भाई लोग, उम्मीद बा कि कर बोलो शेयर।